मैं राजा तैं मोर रानी फिल्म ला आज होगे पूरा 2 हफ्ता। संगी मन, मैं बात करत हां मैं राजा तैं मोर रानी फिल्म के कलेक्शन के बारे म। का फिल्म हा हिट या ब्लॉकबस्टर साबित हो पाइस या फिर अपन बजट भी निकाल नइ पाइस? ता चला मैं बतावत हां फिल्म के कमाए के बारे म। वीडियो स्टार्ट करे के पहली मैं साफ साफ बोलत हां, मोर कोई ला गलत साबित करे के उद्देश्य नहीं है, ये सब सवाल दर्शक मन के है। फिल्म मैं राजा तैं मोर रानी ह पहला हफ्ता 45 लाख के कलेक्शन करे रहिस। दूसरा हफ्ता कलेक्शन के ग्राफ नीचे गिर गे। अब दूसरा हफ्ता कलेक्शन नीचे काबर आइस, एखर दो वजह है। पहला वजह है उत्तम तिवारी जी, जेहा ये फिल्म म गीत दे हे। अब वजह काबर है, एला आप मन समझा। उत्तम तिवारी के 11 तारीख के एक फिल्म आइस तोर संग मया लागे। अब जब ये फिल्म आइस त कलेक्शन दो हिस्सा में बट गे। लेकिन मैं राजा तैं मोर रानी ला एखर से कोई खास प्रभाव नहीं पड़ीस। प्रभाव पड़ीस ता तोर संग मया लागे वाला निर्माता अउ फिल्म ला। यार, अब ये स्वार्थ भावना है या कुछ अउ, अब मोला तो नहीं पता, लेकिन लगातार दो फिल्म ये नहीं जमीस। दूसरा वजह, जब आप ला पता है छत्तीसगढ़ में जनवरी महीना से जुलाई तक बहुत से फिल्म आइस, लेकिन कमाल सिर्फ दो ही फिल्म ह कर पाइस, मोर छइयां भुइयां 3 अउ सुहाग। फ्लॉप फिल्म के नाम बताहा ता एक लंबा लिस्ट तैयार हो जाही। पर उत्तम भैया ला पता नहीं, एखर जानकारी नहीं रहीस शायद। तोर संग मया लागे फिल्म भी बहुत ही सुंदर है यार, लेकिन फिल्म के फ्लॉप होए के मेन कारण है लगातार बैक टू बैक दो फिल्म आना अउ ज्यादा सिनेमाघर के स्क्रीन नहीं मिलना। बैक टू बैक तो बॉलीवुड वाला मन भी फिल्म नहीं लाए। जनता डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 अउ टीना टप्पर समय से ही बोलत है, लगातार दो फिल्म आना या एक साथ दो फिल्म रिलीज होना हमर ही नुकसान है। पता नहीं उत्तम भैया हा सीरियस नहीं होइस या फिर पेपर अउ न्यूज नहीं देखे। खैर छोड़ा ये सब ला, अब वोखर फिल्म वो जाने। हमर काम तो बताए के रहीस है। ता दूसरा हफ्ता फिल्म मैं राजा तैं मोर रानी के कलेक्शन सिर्फ 15 लाख है, यानी टोटल कलेक्शन होगे 60 लाख। अब ये मत सोचिहा फिल्म बहुत कमा लिस, फिल्म के 50% डिस्ट्रीब्यूटर शेयर भी बनथे, मतलब 60 लाख के आधा 30 लाख। अउ फिल्म के लागत है 35 से 40 लाख या 30 लाख भी हो सकत है। ता फिल्म सिर्फ अपन बजट ही निकाल पाइस, हिट या ब्लॉकबस्टर साबित नहीं होए है। अब उत्तम भैया के एक अउ फिल्म है तोर संग मया लागे, जेखर बजट भी सेम ही है, लेकिन ओखर कलेक्शन के बारे म बात ही करना सही नहीं है। देख अब निर्माता मन का करत हे ता। लेकिन सूत्रों से पता चले है, 25 जुलाई के एक अउ फिल्म आवत है उत्तम तिवारी जी के, अब ओखर का होही भगवान जाने। यार ये का होवत है हमर इंडस्ट्री म, फिल्म हिट या फ्लॉप हो, कोई ल कुछ मतलब नहीं है। डायरेक्टर तो सतीश भैया जैसे होना चाहिए, समझदार, एक साल म एक फिल्म लेकिन रिकॉर्ड तोड़ कमाई, जेमा दर्शक भी खुश, फिल्म निर्माता और एक्टर भी खुश। दो चार अउ डायरेक्टर है जो ठीक ठाक दिमाग लगा के फिल्म बनाथे, जैसे भारती वर्मा मैम, प्रणव झा भैया, मोहित भैया अउ मनोज वर्मा भी ठीक ठाक है। मोर कोई ल गलत साबित करे के उद्देश्य नहीं है। अगर मोर रिव्यू से कोई ल आहत पहुंचे होही ता मोला माफ करिहा, मोर उद्देश्य कोई ल ठेस पहुंचाए के नहीं है। धन्यवाद।